मुफ्ती मुजीब रहमान जा बयान जी समात ला मुफ्ती मुजीब साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमाईन इला यौमिद्दीन। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व क़ालल्लाहु तआला या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून अय्यामम मअदूदात फ़मन कान मिनकुम मरीज़न औ अला सफ़रिन फ़इद्दतुम मिन अय्यामिन उख़र। सदक़ल्लाहुल अज़ीम। व क़ालल्लाहु तआला फ़ी मक़ामिन आख़र शहरु रमज़ानल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआनु हुदल लिन्नासि व बय्यिनातिम मिनल हुदा वल फ़ुरक़ान फ़मन शहिद मिनकुमुश्शहर फ़लयसुम वमन कान मरीज़न औ अला सफ़रिन फ़इद्दतुम मिन अय्यामिन उख़र। युरीदुल्लाहु बिकुमुल युस्र वला युरीदु बिकुमुल उस्र वलितुकमिलुल इद्दत वलितुकब्बिरुल्लाह अला मा हदाकुम वलअल्लकुम तशकुरून। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़हुन नबियुल करीम व अला आलिहि व सहबिहि अजमाईन इला यौमिद्दीन। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ऐं मोहतरम मोज़िन दोस्तों, अल्लाह ताला जा एहसान थिया जैं अल्लाह ताला असांखे मस्जिद में अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। अल्हम्दुलिल्लाह 2026 20 फ़रवरी ते अॼु ॿियों रोज़ो शुरू थी चुको आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला हिन रमज़ान जूं तमामु वॾियूं सआदतूं ऐं बरकतूं हर हिकु मुसलमान खे नसीब करे ऐं अल्लाह ताला हर हिकु ईमान वारे जी हिन महीने जे अंदरि मग़फ़िरत अता फ़रमाए ऐं पंहिंजी रज़ा नसीब अता फ़रमाए ऐं नेक अमल जी अल्लाह ताला तमामु मुसलमाननि खे तौफ़ीक़ ॾिए। ख़बर न आहे त अॻिते ईंदड़ जेको रमज़ान में पोइ ज़िंदगी या साथ ॾिए या न ॾिए। ज़िंदगी ते कोई भरोसो बि न आहे। ज़िंदगी इंतिहाई आर्ज़ी आहे ऐं इन जो क़याम इंतिहाई क़लील आहे ऐं इन थोरी ज़िंदगी में जेकॾहिं कोई बि ईमान वारो अल्लाह ताला जी रज़ा खे हासिल करे ऐं अल्लाह ताला जे अहकाम खे पंहिंजे मथां खणे, यकीन तौर ते उहो फलाहियत ते पहुची वेंदो। सभ खां पहिरियां इहा ॻाल्हि सम्झणु खपे त नमाज़, रोज़ो, हज ऐं ज़कात हे अल्लाह ताला जी तरफ़ां फ़र्ज़ आहिनि ऐं इन्हनि जे अंदरि कंहिं बि ईमान वारे जे लाइ गुंजाइश न आहे जो उन जे अंदरि कमी करे, बल्कि अल्लाह ताला जे अहकाम खे जेतिरो असां मज़बूती सां पकड़ींदासीं, मज़बूती सां खणी करे हलंदासीं, अल्लाह ताला जी ओतिरी रहमत असांजे मथां नाज़िल थींदी। दुनिया क़लील आहे, दुनिया जो क़याम बि नंढो आहे, आख़िरत तमामु वॾी वसी आहे ऐं आख़िरत जी ज़िंदगी बि तमामु वॾी वसी आहे। उन ज़िंदगी खे बहितर बणाइण जे लाइ अल्लाह ताला हिन सरज़मीन ते पैगम्बरनि जो सिलसिलो जारी कयो। पोइ 1,24,000 पैगम्बर हिन सरज़मीन ते आया ऐं सभिनी पैगम्बरनि इंसान खे अल्लाह ताला जी तरफ़ रुजू करायो ऐं ॿुधायो त ए इंसानों, तव्हांजो हक़ीक़ी जेको रब आहे उहो अल्लाह आहे। उनखे यादि कयो, उन जी हमदो सना कयो ऐं उन सां गॾोगॾु कंहिंखे बि शरीक न कयो। इहा महिनत हर हिकु पैगम्बर खणी आयो ऐं आख़िरी में अल्लाह ताला जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मके जी सरज़मीन ते नबी बनाए करे मोकिलियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन महिनत खे जारी सारी रखियो ऐं पंहिंजी कोशिश खे अल्लाह जे नबी जारी रखियो, जंहिं मां मुसलमान वजूद में अचणु शुरू थी विया ऐं सहाबा जी हिकिड़ी जमायत तयारु थी वई। उहा मुसलमाननि जी जमायत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने जे अंदरि 1,24,000 जी तइदाद ते वञी करे पहुती। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का जी सरज़मीन ते हुया, उते अल्लाह ताला नमाज़ खे फ़र्ज़ु कयो ऐं पोइ कुझु टाइम खां बाद में अल्लाह ताला हुकुम ॾिनो त तव्हां हाणे हिजरत कयो।
पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरत कई। हिजरत अल्लाह जे नबी कई मदीने में जीअं जो पहुता त पोइ मदीने जे अंदरि ई रोज़ा फ़र्ज़ थिया ऐं जंहिं साल रोज़ा फ़र्ज़ थिया इन साल ई अल्लाह ताला मुसलमाननि जे मथां जंग बदर में लहण जो अल्लाह ताला हुकुम ॾिनो। यकीन तौर ते पहिरियां रोज़ा हुया, जंग बि पहिरियों हुई ऐं साहबिन जे मथां इहो तमामु वॾे में वॾो हिकिड़ो इम्तिहान हुयो जंहिंजे अंदरि उहे पास थी विया ऐं अल्लाह ताला उन्हनि जी तारीफ़ क़ुरान हकीम जे अंदरि बयानु कई। पोइ हाणे रोज़ा सौम चइबो आहे रुकिजी पवण खे, यानी पंहिंजी ख़्वाहिशात खे बंदो अल्लाह ताला जे हुकुम जे एतबार सां छॾे ॾिए। रोज़े खे अरबी में सोम चइबो आहे ऐं सोम खे सिंधी जे माना जे अंदरि असां जेकॾहिं वठी अचूं उन जी माना बीहे थी रुकिजी पवणु। सुबुह खां वठी करे मुसलमान खाइण पीअण खां ऐं जेको हलाल आहे घरवारी उन खां बि बंदो रुकिजी पए थो, इन खे चइबो आहे सोम। रोज़े जो नालो आहे रुकिजी पवणु। त अल्लाह ताला जीअं जो हुकुम ॾिनो त असां जेके हलाल शयूं असां उन्हनि खे बि छॾे था ॾियूं। ॾिसो मानी खाइणु हलाल आहे, पाणी पीअणु हलाल आहे, घरवारी सां सोबत करणु उहा हलाल आहे, पर अल्लाह ताला फरमाए मुंहिंजी रज़ा खे जेकॾहिं हासिलु करणु चाहियो था इन्हनि शयुनि खे बि कुझु टाइम जे लाइ छॾिणो पवंदो। पोइ अल्लाह ताला फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। ए ईमान वारो, हाणे हिते अल्लाह ताला असांखे मोमिन सॼो आहे। ए ईमान वारो, ए मोमिनो, तव्हांजे मथां असां रोज़नि खे फ़र्ज़ु कयो आहे। पोइ रोज़नि जी फ़र्ज़ियत अल्लाह ताला ॿुधाए करे पोइ ख़ुदा जेको आहे तसली ॾिनी। मथां तव्हां जेको मायूस थी वञो, तव्हां ईअं चओ त रोज़ा अल्लाह ताला को असांजे मथां फ़र्ज़ु कया आहिनि। अल्लाह ताला फरमाए ईअं बिल्कुलु न आहे। रोज़ा तव्हांजे मथां फ़र्ज़ु कया आहिनि अहिड़ी तरह तव्हां खां पहिरियुनि उम्मतुनि ते बि असां रोज़ा फ़र्ज़ु करे चुका आहियूं। सिर्फ़ु तव्हांजे मथां रोज़ा असां फ़र्ज़ु न कया आहिनि, रोज़ा पहिरियुनि उम्मतुनि ते बि फ़र्ज़ु हुया। रोज़ा तव्हांजे मथां ए ईमान वारो मुसलमान आहियो, मोमिन आहियो, तव्हांजे मथां रोज़ा फ़र्ज़ु आहिनि, रोज़ा तव्हांखे रखणा पवंदा। ऐं अहिड़ी तरह तव्हां खां पहिरियुनि उम्मतुनि ते बि असां रोज़ा फ़र्ज़ु कया आहिनि। या अल्लाह रोज़ा फ़र्ज़ु आहिनि, पर इन जी का हिकमत अल्लाह ताला फरमाए इन जे अंदरि वॾी हिकमत आहे। लअल्लकुम तत्तक़ून, तव्हां जॾहिं रोज़ा रखंदव तव्हां मुतक़ी थींदव ऐं जॾहिं तव्हां मुतक़ी थींदव पोइ अल्लाह ताला जी रहमत तव्हांजे मथां नाज़िल थींदी। ऐं जॾहिं ख़ुदा जी रहमत तव्हांजे मथां नाज़िल थी, ख़ुदा तव्हां सां मामिलो कंदो जन्नत जो, ऐं अल्लाह ताला तव्हांखे दारुसलाम यानी जन्नत वारे घर तरफ़ मोकिले छॾींदो। त रोज़े जो जेको फ़ाइदो आहे उहो कंहिंखे पहुचंदो आहे, हिकु इंसान खे पहुचंदो आहे। यकीन तौर ते ॾिसो, पहिरियों जेकॾहिं रोज़ो न हुयो, ईमान वारे मुसलमान खे जेकॾहिं रोज़ो न हूंदो आहे, गुनाह जा जेकॾहिं ख़्यालात ईंदा आहिनि, बाज़ औक़ात मुसलमान ओॾे हली पवंदो आहे। पर जेकॾहिं हिन रोज़ो रखियो आहे, हाणे हे छिरकंदो। हाणे जेकॾहिं अगरि फिल्म ॾिसणी अथसि त बि जेको लहाराईंदो, यार मथां गुनाह न मिले, गाना ॿुधंदो मथां गुनाह न मिले, गीबत कंदुमि गुनाह न मिली पवे। इन जे करे रोज़ो तव्हांखे मुतक़ी बनाए थो। रोज़ो तव्हांखे न हुयो, तव्हां फिल्मूं ॾिसो पिया, तव्हां गाना ॿुधो पिया, औरतुनि खे तव्हां ॾिसो पिया, बदनज़री कयो पिया। पर हाणे जीअं जो तव्हां रोज़ो रखियो आहे, अल्लाह ताला रोज़े जी बरकत जे करे तव्हां खां गुनाहनि खां बचाए पियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रोज़ो ढाल आहे, रोज़ो ढाल आहे। पोइ अल्लाह जे नबी फरमायो इहो रोज़ो ढाल आहे, हिकु नंबर ते जहन्नम खां ढाल आहे, ऐं ॿिए नंबर ते गुनाहनि खां ढाल आहे। ढाल उन शइ खे चइबो आहे जंहिं सां इंसानु पंहिंजो बचाव करे सघे, जंहिं सां इंसानु पाण खे महफ़ूज़ रखे छॾे सघे। ढाल उनखे चइबो आहे जो पहिरें ज़माने जे अंदरि जॾहिं बि मुसलमान जंग जे अंदरि लहंदा हुआ त ॿियो को त सामान न हुयो, पोइ हिकिड़ी ढाल ठहंदी आहे जेकी सीने जे आॾो हिकिड़ी चादर हूंदी आहे लोही, उहा पाइणी पवंदी आहे। उनखे लोही ड्रेस बि चयो वेंदो आहे, या लोह वारो लिबास बि चयो वेंदो आहे, उहा पाइणी पवंदी आहे। पोइ साम्हूं जेकॾहिं को तीर ईंदो आहे उनजो असरु नाहे थींदो, जेकॾहिं तलवार जो ज़ोर हलंदो आहे उनजो असरु नाहे थींदो। कोई बि दुश्मन तव्हांजे मथां हथियार इस्तेमालु करे उनजो असरु तव्हांजे जिस्म ते न पवंदो। छाजे करे? तव्हांजे मथां ढाल पतल आहे, तव्हांजे मथां ढाल पतल आहे। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ए ईमान वारो, रोज़ो जेको आहे मोमिन जे लाइ ढाल आहे गुनाहनि खां।
गुनाहनि खां ढाल आहे, रोज़े खे रखो, रोज़े खे क़ाइमु कयो। पोइ अलाह ताला अॻिते फ़रमायो रोज़ो तव्हांखे मुतक़ी बनाईंदो। अॻिते अलाह ताला इहा बि तसली ॾिनी त हाणे रोज़ा रखूं पर केतिरो टाइम रखूं। अलाह ताला फ़रमायो कुझु बि न आहे, अय्याम मादूदात। मथां तव्हांखे वहमु थिए, मथां तव्हांखे दिलि जे अंदरि वॾी हिकिड़ी मंज़िल नज़र अचे त यार पूरो महीनो रोज़ा रखणा पवंदा। अलाह ताला फ़रमायो कोई बि मसइलो न आहे, अय्याम मादूदात, गिनती जे एतबार सां चंद ॾींहं आहिनि बसि, जो ॻणींदव ख़तमु। बाबा अॼु पहिरियों रोज़ो, सुभाणे ॿियों रोज़ो, टियों रोज़ो, चोथों रोज़ो, 5-6 रोज़ा, रोज़ो ख़तमु। वञी करे त महीने ते पहुची वेंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो जेकॾहिं मुंहिंजी उम्मत खे ख़बर पवे, जेकॾहिं मुंहिंजी उम्मत खे ख़बर पवे त ख़ुदा रोज़े ते कहिड़ो अजुर थो ॾिए, पोइ उम्मत दुआ घुरे त या अल्लाह पूरो साल रमज़ान बनाए, पूरो साल रमज़ान ई हुजे। अलाह ताला फ़रमायो अय्याम मादूदात, रोज़े जी जेकी गिनती आहे उहा इंतिहाई थोरी आहे, गिनती जे एतबार सां चंद ॾींहं आहिनि जेके गुज़री वेंदा। साईं अलाह ताला जे अहकाम खे खणण जी कोशिशि कयो। असांजे मुस्लमाननि जे अंदरि वॾो शोर हूंदो आहे, वॾो ज़ोर हूंदो आहे। पहिरियों रमज़ान जीअं जो बीठो, मस्जिदियूं असांजो बिल्कुलु आबादु हूंदियूं आहिनि, असांजी मस्जिद बिल्कुलु आबादु। पहिरें रोज़े में फजर नमाज़ ॾिसो, यानी तव्हां ईअं सम्झंदो को इस्लाम जो इनकलाब अॼु लथो आहे। अॼु मुस्लमान खे वॾी तड़प थी आहे, हालांकि ख़ुशी जी ॻाल्हि आहे, अल्हम्दुलिल्लाह थियणु खपे। हाणे पोइ पहिरियों रोज़ो, ॿियों, टियों, चोथों, पंजों, रमज़ान आहिस्ते आहिस्ते जो अॻिते वेंदो, असां मुस्लमान बि आहिस्ते आहिस्ते अॻिते वेंदासीं। ख़ुदा जा बंदा हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो, जीअं रोज़ो पहिरियों फ़र्ज़ु आहे, ॿियों फ़र्ज़ु आहे, टियों फ़र्ज़ु आहे, 30 ई रोज़ा ईअं ई फ़र्ज़ु आहिनि, ऐं इन्हनि जे अंदरि नेकी बि बराबरि आहे। हे कंहिं असांखे धोखे में विधो आहे त पहिरियों रोज़ो रखंदे तमामु वॾी नेकी मिलंदी, ॿियों रोज़ो रखंदे वॾी नेकी मिलंदी, जुमे जो रोज़ो रखंदे वॾी नेकी मिलंदी, 21 जो रोज़ो रखंदे वॾी नेकी मिलंदी। हे तोखे कंहिं धोखे में विधो आहे? रमज़ान जा सभु रोज़नि जे अंदरि ख़ुदा जेकी नेकी रखी आहे उहा हिकु ई रखी आहे। कंहिं रोज़े जे अंदरि इहा न आहे त हे रोज़ो तव्हां रखंदव हिन जे अंदरि नेकी वधीक आहे, इन खां पोयां जेको रोज़ो अचे थो उन जे अंदरि नेकी घटि आहे। ईअं बिल्कुलु न आहे, ईअं बिल्कुलु न आहे। नेक अमाल जो असरु आहे, नेक अमाल जो असरु आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो को बि रोज़ा हुजनि, को बि नेक अमाल हुजे, उन नेक अमाल में हिकिड़ी शइ ज़रूरी आहे त तव्हां नेकी कंदा आहियो, उहा नेकी ख़ुदा हिकु नाहे लिखाईंदो, बल्कि उहा नेकी 10 लिखाईंदो आहे, या उन नेकी खे ख़ुदा 700 ताईं पहुचाईंदो आहे। मां ॿुधाए चुको न पहिरियों, गुनाह जेकॾहिं बंदो कंदो आहे, गुनाह हिकु लिखियो वेंदो आहे। कंहिं मुस्लमान गुनाह कयो, गुनाह उहो हिकु लिखियो वियो, गुनाह हिकु लिखियो वियो, पर जेकॾहिं मुस्लमान तौबा कई, अलाह ताला उन गुनाह खे बि मिटाए छॾियो। हता कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो फरमायो त उन गुनाह खे ख़ुदा अहिड़ो मिटाईंदो आहे जो फ़रिश्तनि खे बि उनजो इल्मु न रहंदो, अहिड़ो ख़ुदा गुनाह खे मिटाए छॾींदो आहे। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मोमिन हिकु नेकी कंदो आहे, ख़ुदा हिकु नेकी नाहे लिखंदो, बल्कि हिन मोमिन जी ख़ुदा इहा नेकी 10 लिखंदो आहे। 10 जी रिवायत आई, इन खां बाद में फरमायूं इन नेकी खे ख़ुदा 700 दर्जनि ते वञी करे पहुचाईंदो आहे। पोइ आख़िरी में इहो फरमायूं त ख़ुदा जेको रोज़ो मोमिन जे मथां फ़र्ज़ु कयो आहे, अलाह ताला ईअं फरमायो आहे त इहो जेको रोज़ो फ़र्ज़ु कयो आहे मां मुस्लमाननि जे मथां, इन जो अजुर मां ख़ुदा पाण ई आहियां। मां सां बंदो हाणे मुतालबो करे छा घुरणु चाहे थो? हर हिकु नेक अमाल क़यामत ॾींहुं जेको तक़सीम थींदो उनजो इनाम फ़रिश्तनि जे ज़रिए सां, फ़रिश्ता तव्हांखे इनाम ॾींदा, फ़रिश्ता तव्हांखे इनाम ॾींदा। पर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रोज़े जो जेको बदिलो आहे उहो ख़ुदा फरमाए थो मां पाण ई आहियां। हाणे बंदो घुरणु चाहे मूंखां, अलाह ताला फ़ज़ीलत बयानु कई हिन महीने जी। अल्लाह ताला फरमाए शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरआन हुदल लिन्नास व बय्यिनातिन मिनल हुदा वल फ़ुरक़ान। अल्लाह ताला फरमाए हे नॉर्मल महीनो न आहे, रमज़ान उहो महीनो आहे
जंहिंजे अंदरि ख़ुदा क़ुर खे नाज़िल कयो आहे। ऐं जंहिं क़ुर जे ज़रिए सां अलाह ताला फ़रमायो इंसान हिदायत में आया, ऐं वाज़े तौरु इन किताब जे अंदरि हिदायत रखियलु आहे। वाज़े तौरु जंहिंजे ज़रिए सां जिन्नात बि हिदायत में आया ऐं इंसान बि हिदायत में आया। व बय्यिनात मिनल हुदा, अलाह ताला फ़रमाए हिकु हूंदी आहे हिदायत लिकियलु ऐं ॿी हूंदी आहे हिदायत वाज़े तौर ते। क़ुर हकीम में जेकी हिदायत आहे उहा वाज़े तौर ते आहे, जो अलाए केतिरनि इंसाननि जा अक़ीदा क़ुर हकीम जे एतबार सां दुरुस्त थी विया। वल फ़ुरक़ान, हाणे हिते अलाह ताला क़ुर हकीम जो ॿियो नालो बयानु कयो फ़ुरक़ान। हाणे फ़ुरक़ान कहिड़ी किताब खे चइबो आहे? फ़ुरक़ान उन किताब खे चइबो आहे जेकी किताब हक़ ऐं बातिल जे दरमियान फ़र्क़ु बयानु करे। क़ुर हकीम वाज़े तौर ते ऐलान कयो त हिन पूरी काइनात जे अंदरि इबादत सिर्फ़ु अलाह जी कई वेंदी, बसि। अलाह खां अलावा जंहिंजी बि तव्हां इबादत कयो था उहो साईं बातिल आहे। पोइ उहो तव्हांजो मुर्शिद आहे, उहो सिजु आहे, उहो पहाड़ आहे, उहो सलीब आहे, या उहा क़बर आहे। अलाह जे मुक़ाबले में जंहिंखे खणी ईंदो उहो बातिल आहे। वल फ़ुरक़ान, इहा अलाह ताला सिफ़त आंदी क़ुर जी त क़ुर हकीम जेको किताब आहे इहो हक़ ऐं बातिल जे दरमियान फ़र्क़ु बयानु कंदो आहे। पोइ अलाह ताला अॻिते वरी रमज़ान जी फ़ज़ीलत बयानु कई। फ़मन शहिद मिनकुम शहरु फलयसुम, अलाह ताला फ़रमाए ईमान वारो जेकॾहिं अगरि रमज़ान जो महीनो तव्हांखे मिली वञे पोइ रोज़ा रखे छॾियो, बसि। अलाह ताला गुंजाइश ॾिनी कुझु माण्हुनि जे लाइ, ख़ुदा गुंजाइश ॾिनी। उहा गुंजाइश अलाह ताला इहा ॾिनी त हा जेकॾहिं को मरीज़ आहे उहो रोज़े खे छॾे थो, उहो छॾे सघे थो। पर मर्ज़ु कहिड़े एतबार जो हुजे? असां वटि बि त मर्ज़ु हूंदो आहे न, मथे में नॉर्मल सूरु पियो आहे रोज़े खे छॾे थो ॼाम, हे मर्ज़ु त न आहे। पेट में नॉर्मल सूरु पियो आहे साईं रोज़े खे, इन करे मां छॾे ॾिनो आहे। जिस्म में नॉर्मल सूरु पियो आहे इन करे असां रोज़े खे छॾे था ॾियूं। हालांकि इन सूरत में रोज़े खे न छॾियो वेंदो। कहिड़ी सूरत में रोज़े खे छॾियो वेंदो? अहिड़ो मर्ज़ु आहे जेको तव्हांजी जान वञण जो ज़रियो बणिजे थो। अगरि तव्हां रोज़ो रखो था, तव्हांजी तबियत एतिरी ख़राबु थिए थी जो तव्हां मरण जे क़रीब था थी वञो। हाणे इन सूरत में अलाह ताला गुंजाइश ॾिनी आहे त तव्हां रोज़े खे छॾे ॾियो, गैर रमज़ान में रोज़े जी क़ज़ा कंदव। यादि रहणु खपे त हिते बि छुटी न आहे, हिते छुटी सिर्फ़ु इन ॻाल्हि जी आहे त रमज़ान में न रखो, रमज़ान खां बाद में इहो रोज़ो वरी तव्हांजे मथां फ़र्ज़ु आहे। पोइ अलाह ताला ॿी हिकिड़ी गुंजाइश ॾिनी, जेकॾहिं को मुसाफ़िर आहे, उहो मुसाफ़िर बि रोज़े खे जेकॾहिं छॾणु चाहे अलाह ताला फ़रमाए उहो छॾे सघे थो। सफ़र में तव्हां निकिता आहियो, उहो सफ़रु कहिड़ो आहे जेको 78 किलोमीटर खां तव्हांखे अॻिते वठी वञे, उहो शरई सफ़रु आहे। बाक़ी लाड़काणो सफ़रु न अथव। मां कोई इहो हुकुम लॻाए त साईं मां लाड़काणे वञा थो, रोज़ो इन करे न रखियो आहे। लाड़काणे वेंदे रोज़ो रखिणो पवंदो, कंबर वेंदे रोज़ो रखिणो पवंदो। छाजे करे? कंबर ऐं लाड़काणे जेकी स्पेस आहे उहा 40 या 45 किलोमीटर आहे, ऐं शरई जेको सफ़रु आहे उहो 78 किलोमीटर आहे। 78 किलोमीटर खां तव्हां अॻिते हलो था, पोइ तव्हां रोज़ो जेकॾहिं छॾियो त छॾे सघो था। पर जेकॾहिं रखो था तमामु बहितर ॻाल्हि आहे, रोज़ो पोइ तव्हांखे रखिणो पवंदो। अॻिते अलाह ताला फ़रमायो युरीदुल्लाहु बिकुमुल युस्र, अलाह ताला इरादो ई थो करे आसानी जो। साईं रोज़े जो अजुर जेको आहे बंदे खे मिले थो ऐं बंदो मुतक़ी थिए थो। ऐं अलाह ताला इहे गुंजाइश ॾेई करे ख़ुदा फ़रमायो तव्हां सां अलाह जेको मामिलो कयो आहे उहो आसानी जो कयो आहे, सख़्ती जो न कयो आहे। पोइ इन क़ौमुनि जे अंदरि बि रोज़ा फ़र्ज़ु हुया, जीअं अलाह ताला क़ुर हकीम में फ़रमायो तव्हां खां पहिरियों उम्मतुनि ते असां रोज़ा फ़र्ज़ु कया आहिनि, पर रोज़े जी कैफ़ियत मुख़्तलिफ़ हुई। असां छा कंदासीं? असां रोज़ो रखियोसीं, चंद शयुनि खां असां रुकी पवंदासीं, खाइण खां, पीअण खां, घरवारी सां, सोबत खां असां रुकिजी पवंदासीं, या जेके बि मासियत वारा कम आहिनि उन खां असां रुकिजी पवंदासीं। पहिरियों क़ौमुनि जे अंदरि ईअं न हुयो, बिल्कुलु पहिरियों क़ौमुनि जे अंदरि ईअं न हुयो। ईसा अलैहिस्सलाम जी शरीयत जे अंदरि जेको रोज़ो हुयो न, उहो रोज़ो इन बेस ते हुयो त तव्हां खाओ पीओ ठीकु, खाओ पीओ बिल्कुलु सही, पर यादि रहणु खपे रोज़ो कहिड़ो आहे? ज़बान खे इस्तेमालु नाहे करिणो, यानी ॻाल्हाइणो न आहे, बिल्कुलु ख़ामोशी इख़्तियार करणी आहे, इहो तव्हांजो रोज़ो आहे। हाणे इहो जेकॾहिं रोज़ो असांजे मथां फ़र्ज़ु थिए हा, असां सभु इन रोज़े खे क़ज़ा करे चुका हुजूं हा। साईं केरु बर्दाश्त करे हा? ॻाल्हाइण खां केरु रुकंदो आहे? न रुकी सघूं। अलाह ताला असांजी कंडीशन खे ख़ुदा चेक कयो।
त 1400 साल खां बाद में जेके मुस्लमान अचनि था न या आख़िरी जेको आहे नबी जा जेके उमती अचनि था न उन्हनि जे मथां रोज़ो सिर्फ़ु इहो ई फ़र्ज़ु आहे त उहे खाइणु पीअणु ऐं जिमा खां रुकिजी पवनि। अलाह ताला फ़रमाए तव्हांजे मथां आसानी जो मामिलो कयो आहे, तव्हांजे मथां मुश्किल जो मामिलो बिल्कुलु बि असां न कयो आहे, तव्हांजे मथां आसानी जो मामिलो कयो आहे। ऐं अहिड़ी तरह रोज़नि खे जारी सारी रखो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो अलाह ताला जन्नत जो हिकिड़ो दरवाज़ो ठाहियो आहे, उन जन्नत जे दरवाज़े जो नालो ख़ुदा जेको रखियो आहे उहो रैयान रखियो आहे। ऐं पोइ उनजी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तफ़सील खे बयानु कयो। अलाह जे नबी फ़रमायो त उहो जन्नत जो जेको दरवाज़ो आहे जंहिंजो नालो रैयान आहे, अलाह ताला यौम महशर में सिर्फ़ु उन जन्नत जे दरवाज़े खां उन्हनि खे दाख़िल कंदो जेके बंदा दुनिया में रोज़ेदार हुया। जेकॾहिं अगरि दुनिया में कंहिं बि रोज़ो नाहे रखियो, अलाह जे फ़र्ज़ खे अदा नाहे कयो, उहो जन्नत जे उन दरवाज़े खां दाख़िल न थींदो। जन्नत जो हिकिड़ो ख़ासि दरवाज़ो ख़ुदा उनखे सिर्फ़ु रोज़ेदारनि जे लाइ मुक़ररु कयो आहे। ऐं अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो अलाह ताला हर हिकु शइ जे मथां ज़कात खे मुक़ररु कयो आहे। पैसो आहे उनजी बि ज़कात आहे, जानवर आहे उनजी बि ज़कात आहे जो तव्हां उनखे ज़िबह था कयो। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो इंसान जे जिस्म जी बि हिकिड़ी ज़कात आहे। पोइ अलाह जे नबी फ़रमायो उहो तव्हां रमज़ान जे महीने में रोज़ा रखो था, इहा तव्हांजे जिस्म जी ज़कात आहे ऐं इनखे तव्हां अदा कंदा रहो। इन सां तव्हांखे अलाह ताला जो क़ुर्ब नसीबु थींदो, अलाह ताला जी सआदत नसीबु थींदी ऐं अलाह ताला जी रहमत जेको आहे तव्हांजे मथां नसीबु थींदी। ऐं फ़रमाए त रोज़ो ढाल आहे, गुनाहनि खां रोज़ो बचाईंदड़ आहे। ऐं अहिड़ी तरह फ़रमायो त रोज़ो जेको आहे जनम खां बि ढाल आहे। जेको बंदो रोज़ो रखे थो उहो अलाह ताला जे अमान में अची थो वञे, अलाह ताला जी ज़िमेदारी में अची थो वञे। ऐं जेको बंदो रोज़ो नथो रखे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो उहो बंदो अलाह ताला जी नाफ़रमानी जे अंदरि थो अची वञे। त अलाह ताला सिर्फ़ु साईं हिकिड़ो महीनो जेको आहे फ़र्ज़ु कयो आहे, इन खां बाद में छुटी आहे। सॼो साल खाईंदा आहियूं न, सॼो साल जेकॾहिं खाईंदा आहियूं, हिकिड़ो महीनो जेकॾहिं अलाह जी रज़ा जे लाइ असां खाइण पीअण खे बंदि कयूं त को ॾुखियो मसइलो न आहे। ॾिसो मां पहिरियों ॿुधाए चुको हुउमि त अल्हम्दुलिल्लाह हाणे अॻिते 15 सालनि ताईं जेको रमज़ान ईंदो न उहो बहितर मौसम में ईंदो। 15 सालनि ताईं अॻिते जेको अॻिते रमज़ान ईंदो, हाणे त 2026 आहे, पर 2041 ताईं या 42 ताईं जेकॾहिं अगरि ज़िंदा हूंदासीं त ॾिसंदासीं। 2041-42 ताईं जेको रमज़ान ईंदो उहो बिल्कुलु हिन मौसम खां बि बहितर मौसम में ईंदो। वरी उन खां पोइ जेकॾहिं अगरि हयाती रही त पोइ ॾिसंदो त अहिड़ी गर्मी में ईंदो जो तव्हांखे चङी तरह ख़बर पवंदी। छाजे करे 2011-12 जे अंदरि जेको रमज़ान हुयो उहो जून जुलाई अगस्त जे महीने में हुयो। 15 सालनि जे अंदरि 10 सालनि जे अंदरि एतिरो जेको आहे रमज़ान थधि जे अंदरि अची चुको आहे। छो त 3 साल जो अरसो घटि में घटि रमज़ान भली मौसम में हलंदो आहे, थधि वारी मौसम में, ऐं अहिड़ी तरह 3 साल गर्मी वारी मौसम में हलंदो आहे। त हाणे त तव्हांजे लाइ नेमत आहे। 15 साल में प्याला बि करे सघूं था न साईं, मौत बि वाक़ई थी सघे थो, पर हिन 15 साल में रोज़ा रखो, पाबंदी सां रोज़ा रखो। सिर्फ़ु इहा रूटीन न बनायो जज़्बाती मुस्लमान न थियो यार। असां आहियूं न जज़्बाती मुस्लमान, जज़्बो चढ़ियो रोज़ा रखियासीं साईं फौरी तौरु। पहिरीं तरावी जे निमाज़ जे अंदरि जज़्बो चढ़ियो त 20 रकातूं जेको आहे पढ़ी करे असां जान छॾाईसीं। हाणे साईं ॿियो रोज़ो आयो, हाणे त ख़बर पवंदी। अॼु तूं रोज़ो इफ़्तारी बि कयो आहे, इफ़्तार खां बाद में जॾहिं तूं पाणी पीअंदे तुंहिंजे जिस्म जे अंदरि वॾी सुस्ती अची वेंदी। ॾिसो मज़ो अॼु थींदो, ॿीं जेको आहे तूं तरावी पढ़े थो नथो पढ़े, पोइ ॿीं तरावी जे अंदरि मुस्लमान सुस्ती ॾेखारींदा, 3 तरावी जे अंदरि बि मुस्लमान सुस्ती ॾेखारींदा। हालांकि जेकॾहिं कंहिं उज़ुर जे करे तरावी निमाज़ बंदो छॾे थो त गुनाहगार न थींदो। अलबत्ता हिकिड़ी ॻाल्हि आहे, तमामु वॾी नेकी खां महरूम थींदो। तरावी निमाज़ हे क़यामुल लैल जे अंदरि शुमार आहे, तमामु वॾी नेकी खां बंदो महरूम थींदो। त असां ईअं ई न पहिरियों जज़्बो चढ़ंदो आहे, तमामु वॾी तइदाद। हाणे फजर जे अंदरि जेको आहे तव्हां ॾिसो त केॾी वॾी तइदाद। मां ईअं सम्झां पियो को जुमे जी निमाज़ में बि एतिरा माण्हू मुश्किल सां इब्तिदाई वक़्त में ईंदा आहिनि। ऐं ज़ोर जे अंदरि बि अल्हम्दुलिल्लाह एतिरी जेकी तइदाद आहे असांजी, असर जे अंदरि बि एतिरी तइदाद जो जुमे जी इब्तिदा में बि एतिरी मस्जिद न आहे भरबी। पर छा आहे, असां जज़्बाती साईं ख़ुदा जे वास्ते जज़्बाती मुस्लमान न थियो। जज़्बाती इहो हिकिड़ो क़िस्म जो जज़्बो आहे जेको चढ़े थो ऐं फौरी तौरु इहो जज़्बो लहे थो, इन जज़्बे खे तकड़ि मिलायो न।
जीअं रमज़ान में पंहिंजी ज़िंदगी खे तव्हां सुहिणो बणाईंदा आहियो। ॾिसो रमज़ान में माण्हू फिल्मुनि खां एहतियात कंदो आहे, बाज़ औक़ात काफ़ी त नथा ॿुधनि पर पोइ बि काफ़ी माण्हू फिल्मूं ॾिसण खां एहतियात कंदा आहिनि, गाना ॿुधण खां एहतियात कंदा आहिनि, कूड़ हणण खां एहतियात कंदा आहिनि, गिला करण खां कंहिं हद ताईं एहतियात कंदा आहिनि। त पंहिंजी ज़िंदगी रमज़ान खां बाद में बि अहिड़ी बनायो ऐं इहो फ़ाइदो जेको आहे तव्हांखे पाण खे पहुचंदो, ॿिए कंहिं क़िस्म जो कोई बि न पहुचंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो फ़रमायो त अल्लाह ताला 5 वक़्त नमाज़ जेकी आहे इहा हर हिकु नमाज़ जे पोयां गुनाह जे लाइ कफ़ार हूंदी आहे। यानी तव्हां हिकिड़ी नमाज़ फजर जी पढ़ी ऐं ज़ोर जी नमाज़ ताईं जीअं जो आहे वरी ज़ोर बि पढ़ी, पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो जेको फजर खां वठी करे ज़ोर ताईं जेको टाइम थिए थो न इहो गुनाहनि जो कफ़ार अथव। इन में जेकॾहिं को सगीरा गुनाह थी विया अल्लाह ताला माफ़ु करे छॾींदो, बाक़ी कबीरा गुनाह आहिनि त उनजे लाइ चङी तरह जेको तौबा करणी पवंदी। पोइ फ़रमायो त जुमे खां वठी करे जुमे ताईं बि जेको वक़्तु आहे इहो गुनाहनि जो कफ़ारो अथव। हिकिड़े बंदे नमाज़ 5 वक़्त पाबंदी सां पढ़े थो, हिकिड़ो जुमो पढ़ियो, इन खां बाद में वरी ॿिए जुमे ते वञी करे पहुतो, फ़रमायो ॿियो जुमो जीअं जो उन अदा कयो न त पहिरें जुमे खां वठी करे ॿिए जुमे ताईं इहो गुनाहनि जो कफ़ारो आहे। साईं छोकिरनि खे वञो कोई ठीकु ठाक जेको आहे ईअं लपाटूं रखनि, हा तूं वञ ब्रोई साहब, ईअं बाक़ाइदे अहिड़ो हिकु हणेसि, टियों दफ़ो सम्झाए चुका आहियूं साईं। ॿार साईं, ॿार हक़ीक़त में ॿार आहे। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त हिकु नमाज़ खां वठी करे ॿी नमाज़ ताईं गुनाह जो कफ़ारो थींदो आहे, हिकु जुमे खां वठी करे ॿियो जुमे ताईं जेको वक़्तु आहे उहो गुनाह जो कफ़ारो थींदो आहे। अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो हिकु रमज़ान खां वठी करे ॿिए रमज़ान ताईं जेको वक़्तु हूंदो आहे इहो बि गुनाह जो कफ़ारो हूंदो आहे। अल्लाह ताला बंदे जा सगीरा गुनाह माफ़ु कंदो आहे। त पहिरियों जेको पोएं साल जेको रमज़ान हुयो विच में जेको बि पीरियड गुज़रियो आहे हिन रमज़ान जी स्टार्टिंग ताईं अल्लाह ताला दरमियान में जेके बि गुनाह आहिनि सगीरा, साईं कबीरा न अथव, जेके सगीरा गुनाह थिया आहिनि ख़ुदा उन गुनाहनि खे माफ़ु करे छॾींदो। साहबा फ़रमायो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमज़ान जो महीनो हुयो ऐं अल्लाह जे नबी जो मामूल मुबारक इहो हूंदो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान जे लाइ ऐं वाइज़ो नसीहत जे लाइ मिंबर ते जेको तशरीफ़ फ़रमा थींदा हुया। पोइ ईअं मामूल जे मुताबिक़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़ानो मिंबर ते वेहंदा हुया। हिकु मिंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे असां ॾिठोसीं, अल्लाह जे नबी आया मिंबर ते, हिकु जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़दम जेको आहे मिंबर ते रखियो, अल्लाह जे नबी आवाज़ सां इहो फ़रमायो त आमीन। वरी पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिए मिंबर ते क़दम रखियो, वरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं फ़रमायो आमीन। वरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टे मिंबर ते पेर रखियो, पेर मुबारक रखियो ऐं वरी बि अल्लाह जे नबी फ़रमायो त आमीन। साहबा फ़रमायो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाइज़ो नसीहत जंहिं टाइम करे ऐं फ़ारिग़ थी करे हेठि लथा ऐं पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां असां इहो रीज़न पुछा कयोसीं त असांजी अॼु जेकी कैफ़ियत तव्हांजी असां ॾिठी आहे इहा पोइ कंहिं बि बयान जे अंदरि असां न ॾिठी आहे। त पोइ अल्लाह जे नबी फ़रमायो त जिब्रील अमीन, हाणे जीअं जो मां मिंबर ते चढ़ां पियो जिब्रील अमीन मुंहिंजे बिल्कुलु क़रीब थियो ऐं जिब्रील अमीन फ़रमायो या रसूलल्लाह उहो बंदो हलाकु थिए जंहिंखे ख़ुदा रमज़ान जहिड़ो महीनो ॾिनो हुजे पर उहो पंहिंजी बख़्शिश न कराए सघियो हुजे। अल्लाह जे नबी फ़रमायो त मां उन ते आमीन चुम। ऐं ॿिए नंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो जिब्रील अमीन उहा बि ॻाल्हि कई त या रसूलल्लाह अगरि कंहिं बि मजलिस जे अंदरि तव्हांजो ज़िक्र थिए ऐं तव्हांजो इस्म मुबारक खयो वञे ऐं तव्हांजा उम्मती तव्हांजे मथां दुरूद न मोकिलनि उहे बि हलाकु थियनि। ऐं टे नंबर ते अल्लाह जे नबी फ़रमायो त जिब्रील अमीन इन ते बि जेको आहे इहे अल्फाज़ इस्तेमालु कया त उहो शख़्स बि जेको हलाकु थिए जंहिंखे अल्लाह ताला वालदेन अता कया आहिनि ऐं उनजा पीउ माउ दुनिया जे अंदरि ज़िंदा आहिनि ऐं पीउ माउ ज़िंदा आहिनि, उन्हनि जी दुआ वठी करे अल्लाह खां जन्नत हासिलु न करे सघियो हुजे इहो बंदो बि हलाकु थिए। ऐं अल्लाह जे नबी फ़रमायो उन ते जेको मां आमीन चयुमि। हक़ीक़त में जेकॾहिं कंहिंखे ख़ुदा रमज़ान जे जहिड़ी बरक़त वारो महीनो अल्लाह ताला ज़िंदगी में आंदो हुजे ऐं इन में बि हे बंदो बदकारी ऐं गुनाह जे अंदरि लॻल हुजे त साईं इहा हलाकत आहे न। साईं रमज़ान खां अलावा ॿियो को महीनो आहे जेको तव्हांजे ज़हन में जंहिंजे अंदरि ख़ुदा गुनाह माफ़ु करे?
जेतिरा गुनाह ख़ुदा हिन महीने जे अंदरि माफ़ थो करे। छा ॻाल्हि ज़हन में अचे पई त रमज़ान खां अलावा अहिड़ो को महीनो नज़र में अचे थो या सम्झ में अचे थो जंहिंजे अंदरि ख़ुदा तव्हांजा एतिरा वॾा गुनाह माफ़ु करे जेके गुनाह रमज़ान में माफ़ु कया वेंदा आहिनि। त यकीन तौर ते उहो बंदो जेको आहे उहो बंदो हलाकी रहंदो ऐं अलाह जे नबी फरमातो उहो बंदो बद वक़्तु आहे, उहो बंदो महरूम आहे जंहिंखे रमज़ान जो महीनो मिलियो पर उहो अलाह ताला खां पंहिंजी रहमत हासिलु न करे सघियो हुजे ऐं गुनाहनि जे अंदरि जेको आहे पंहिंजी ज़िंदगी बसर कई हुजे। त कोशिशि कयो ज़िंदगी जेको आहे ज़िंदगी ते कंहिं क़िस्म कोई भरोसो न आहे, हे अॼु आहे सुभाणे वञी बि सघे थी। रमज़ान जो महीनो हिन टाइम वेठा न, पहिरियों रमज़ान जो जुमो आहे ऐं ॿियों रोज़ो आहे 2026, हिन टाइम सभु वेठा न, ईंदड़ साल अलाए केतिरा खुटियल हूंदा हिते, ख़बर ई न आहे कहिड़ी ख़बर। साईं मुजीबुर रहमान बि जेको आहे वञी सघे थो, इहे चांस आहिनि न साईं, ख़बर त न आहे न। मां तव्हांजे तरफ़ इशारो जेको आहे बाद में थो कयां, पहिरियों मां पंहिंजी तरफ़ बि ॻाल्हि कयां थो त कहिड़ी ख़बर ईंदड़ साल हिन मेंबर ते मुजीबुर रहमान मुमकिन आहे वेठो हुजे, मुमकिन आहे न बि वेठो हुजे। हलो बाबा ॿियो को मुंहिंजी सीट संभाले ऐं मुमकिन आहे हे जेके तव्हां सभु वेठा आहियो तव्हां बि हिते हुजो या न हुजो। साईं मुस्लमान जी हिकिड़ी सोच आहे, मुस्लमान जी हिकिड़ी नज़र हूंदी आहे त मुंहिंजी जेकी ख़ुदा ज़िंदगी बनाई आहे न, उहा ज़िंदगी ख़ुदा आख़िरत वारी बनाई आहे, दुनिया वारी अलाह ताला इन जे लाइ बनाई आहे जो आरज़ी टाइम जे लाइ मां हिते इम्तिहान जे लाइ लथो आहियां। साईं किथे बि असां सफ़र ते हूंदा आहियूं त सोच असांजी किथे हूंदी आहे, सिधो पंहिंजे घर ते हूंदी आहे न। तव्हां महीने जे लाइ सऊदी अरब हलिया वञो, 1 साल जे लाइ अमेरिका हलिया वञो, हा साईं 2 सालनि जे लाइ UK हलिया वञो, हालांकि 2 साल जो त वॾो अरसो आहे, पर तव्हां पहिरें ॾींहुं लहंदो, तव्हांखे पहिरें ॾींहं खां वठी करे 2 सालनि खां बाद में बि तव्हांजी सोच, तव्हांजी फ़िकिर मस्तो माला जंहिंजे अंदरि कंहिं क़िस्म जो कोई बि सहूलियत न आहे ऐं तव्हांजो घर हिते आहे, तव्हां वेठा UK में हो, सॼी सोच तव्हांजी हिते हूंदी ऐं तव्हांजी इहा फ़िकिर हूंदी त मुंहिंजो मुस्तक़बिल जेको घरु आहे उहो ई आहे। जॾहिं दुनिया जे अंदरि मुजीबुर रहमान एतिरो सोचे सघे थो ऐं अलाह ताला क़ुरान हकीम में साफ़ तौर ते फ़रमायो त ईमान वारनि जे लाइ जेकी असां ज़िंदगी बनाई आहे, अलाह ताला फ़रमायो उहा दारुसलाम जन्नत वारी ज़िंदगी आहे, मोमिननि जे लाइ, मुसलमाननि जे लाइ। ऐं इहो ज़हन हर हिकु मुसलमान जो थियणु खपे। असांजी जेकी ख़ुदा ज़िंदगी बनाई उहा आख़िरत वारी बनाई आहे। बाक़ी दुनिया में इहे टेंशन, दुनिया में इहे गम, दुनिया जी सेटिंग बि कॾहिं न थींदो। मतिलबु इन ज़हन में हुजे त मां सेटिंग करे, बंगला ठाराए करे, कारोबार में बहितर तरक़ी करे पोइ मां रोज़ा सुकून सां जेको रखण जी कोशिशि कंदुमि, न न। समंदर जे अंदरि जॾहिं ॿेड़ी हलंदी आहे त साईं पाणी जे मथां ई हलंदी आहे, साईं पाणी जे मथां ई हलंदी आहे, हलंदी आहे न हलंदी आहे साईं, पाणी जे मथां ई हलंदी आहे। छा उहा किथे रुकंदी आहे? उहो पंहिंजी मंज़िल तइ कंदी आहे। पर जेकॾहिं अगरि पाणी घणो थी वञे त ॿेड़ो हलाकु थींदो न थींदो? यकीन तौर ते ॿेड़ो हलाकु थींदो। जेकॾहिं अगरि ॿेड़ी खे पंहिंजी मंज़िल ते पहुचणो आहे, ॿेड़े खे पंहिंजी मंज़िल ते जेकॾहिं पहुचणो आहे, समंदर जे अंदरि एंट्री करणी पवंदी, समंदर में उनखे लहणो पवंदो। जेकॾहिं अगरि समंदर में न लहंदो पंहिंजी मंज़िल ते न पहुचंदो। ऐं जेकॾहिं समंदर जो पाणी ज़्यादा थी वञे, ॿेड़े जे अंदरि दाख़िल थी वञे, ॿेड़ो हलाकु थी वेंदो। मुसलमान खे ख़ुदा इम्तिहान में लाथो आहे दुनिया जे अंदरि, दुनिया में हलणो पवंदो, दुनिया जा सभु कम बि हलंदा, पर उन सभु कमनि सां गॾोगॾु नमाज़ बि पढ़णी पवंदी, रोज़ा बि रखणा पवंदा, अलाह ताला जा अहकाम बि खणणा पवंदा, क़ुरान हकीम जी तिलावत करणी पवंदी। हा, जेकॾहिं अगरि दुनिया जी मोहबत, दुनिया जी मोहबत, जेकॾहिं दुनिया जी मोहबत दिलि जे अंदरि घणी लही वई, तव्हांजो ईमान हलाकु थी वेंदो, तव्हां तबाह थी वेंदव। जीअं समंदर जो पाणी ज़्यादा थी वञे, ॿेड़े जे अंदरि दाख़िल थिए त ॿेड़े खे हलाकु थो करे छॾे, ईअं जेकॾहिं अगरि दुनिया सां मोहबत वधी वई, दुनिया जी मोहबत दिलि जे अंदरि दाख़िल थी वई, ईमान जेको आहे हलाकु थी वेंदो। त दुनिया में इन एतबार सां रहणो आहे। हे कंहिं बेवकूफ़ अहमक माण्हू जी सोच आहे जेको चवंदो आहे मां पंहिंजी सेटिंग कयां, मां पंहिंजो कारोबार ठीकु तरीक़े सां रखां, मां पंहिंजो घर सुहिणो ठाहियां, इन खां बाद में मां रोज़ा बि रखंदुमि, मां 5 वक़्त नमाज़ बि पाबंदी सां पढ़ंदुमि ऐं अहिड़ी तरह मां तहज्जुद बि पढ़ंदुमि। ख़ुदा जो कसम आहे, बेवकूफ़ माण्हू जी सोच आई आहे। दुनिया जे अंदरि इहा सेटिंग त थींदी न, दुनिया जे अंदरि इहा सेटिंग नामुमकिन आहे। तव्हां बहितर खां बहितर जेकॾहिं को घर ठाहिणु चाहियो, उनखे ठाहिण खां बाद में बि तव्हांजे घर में को न को नुक़्स आहे।
1000 मरतबा पंहिंजी सेटिंग कयो, पोइ बि तव्हांजी का न का कमी रहंदी। दुनिया कमियुनि जो घरु आहे, दुनिया जन्नत बिल्कुलु न आहे। हे सभु नौजवान असांजा परेशान थींदा आहिनि, साईं छा थिए, दुनिया जे अंदरि नेठि आहे छा जो हिकिड़ी शइ असां जीअं जो सिधी कयूं था वरी ॿी शइ उते ई टेड़ी थी वञे। हिकिड़ो मामिलो मसे मसे हल कयूं था वरी ॿियो मामिलो बिगड़ी थो वञे। इहो छाजे खां थींदो आहे? साईं इहा कमी कोताही सभिनी सां पेश ईंदी आहे। कारोबारी हज़रत बि वेठा आहिनि, केतिरो ॾिसो लॻा पिया सेटिंग में, पर कारोबार केतिरे ज़माने खां वठी करे कंदा अचूं था, पर का न का कमी हुनजे अंदरि नज़र अचे थी। केतिरे ज़माने खां वठी करे पंहिंजे घर खे सेट करण जी कोशिशि में लॻा पिया आहियूं, पर का न का कमी आहे ई आहे। कॾहिं को मोटर ख़राबु लॻो पियो आहे, कॾहिं को बिजली ख़राबु लॻी पई आहे, हा साईं। कॾहिं को घर जो सामान केतिरे टाइम खां वठी करे इन शयुनि खे सिधे करण जी कोशिशि में लॻा पिया आहियूं, छा हिकिड़े ॾींहुं खां इहा शइ सेटिंग ते बीठी आहे? न बीठी आहे। त हिन दुनिया जे अंदरि इहे सभु टेंशन बि हलंदा, ग़म बि हलंदा। अलाह खे राज़ी करण जी कोशिशि कयो। दुनिया जन्नत न आहे, दुनिया जन्नत न आहे जो सभु शयूं हिते दुरुस्त हुजनि। दुनिया दारुल इम्तिहान आहे, हे इम्तिहान जो घरु आहे। हिते इहे शयूं बिगड़नि ॿियूं, हिते शयूं इहे कॾहिं कॾहिं सेटिंग में बि ईंदियूं, कॾहिं कॾहिं हथ मां निकिरंदियूं। ख़ुदा हिकिड़ी जॻह खे सिर्फ़ु सेटिंग वारी जॻह बनायो आहे। ख़ुदा हिकिड़ी शइ खे सिर्फ़ु ऐब खां पाक कयो आहे। उन जॻह जे अंदरि कंहिं क़िस्म जो कोई बि ऐब न आहे, का बि उते ख़राबी न थींदी। उहा ख़ुदा जेकॾहिं बनाई आहे उहा अलाह ताला जन्नत खे ई बनाई आहे। ख़ुदा जन्नत खे एतिरो पाक बनायो आहे बसि, जिते कंहिं क़िस्म जो कोई बि टेंशन न थींदो। बाक़ी दुनिया में रहो था सभु टेंशन ॾिसणा पवंदा। जॾहिं दुनिया जे अंदरि कंहिं क़िस्म जो कोई बि सेटिंग न थिए न, त पोइ हिकिड़ी ॻाल्हि जेको आहे मन जी ज़हन में रखो, उहा इहा सोचींदा कयो, दुनिया जन्नत न आहे। दुनिया जन्नत न आहे। हिते सभु कुझु अहिड़ा मामला हलंदा रहंदा, हिते सभु अहिड़ियूं ॻाल्हियूं थींदियूं रहंदियूं। हिते इहे शयूं इन्हनि खे असां जेको आहे कंट्रोल नथा करे सघूं। हा, ख़ुदा जेको आहे कंट्रोल कराए, पंहिंजा मामला ख़ुदा जे हवाले कयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रमज़ान जे अंदरि चइनि शयुनि जी कसरत ज़्यादा कंदा कयो। सभ खां पहिरियां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रमज़ान जो महीनो बीठो आहे, रोज़ा रखो, ला इलाहा इल्लल्लाह कसरत सां कयो। ऐं ॿिए नंबर ते ख़ुदा खां बख़्शिश घुरो। ऐं टे नंबर ते अल्लाह ताला खां जन्नत जो सुवालु कयो। ऐं चौथे नंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अल्लाह ताला खां जहन्नम जी पनाह घुरो। यकीन तौर ते अल्लाह ताला रोज़ेदार जी इफ़्तार जे अंदरि जेकी दुआ आहे ख़ुदा उनखे रद्द नाहे कंदो। साईं यकीनी ॻाल्हि आहे, इहो क़बूलियत जो वक़्तु आहे जॾहिं बंदो अल्लाह जी रज़ा जे लाइ सुबुह सां सेरी थो करे ऐं सॼो ॾींहुं हलाल शयुनि खां रुकिजी थो पवे। अलाह बि त नेठि फ़ख़्रु कंदो हूंदो इंसाननि जे मथां। त हे मतिलबु उहे बंदा आहिनि जंहिंजे मथां मानी खाइणु हलाल आहे। हिननि जी घरवारी हिननि जे लाइ मां हलाल कई आहे, पर मुंहिंजो अमर अची चुको आहे। मुंहिंजो अमर अची चुको आहे, हिननि हलाल शयुनि खे छॾे ॾिनो आहे। साईं हिते वेठा आहियूं, साईं पाणी पीअणु हलाल आहे हराम आहे? मानी खाइणु हलाल आहे हराम आहे? हलाल आहे। घरवारी सां सोबत करणु हलाल हराम? बिल्कुलु हलाल। अल्लाह ताला फरमाए, ॾिसो ए फ़रिश्तो, मुंहिंजो अमर हिननि जे मथां अची चुको आहे। हिननि पंहिंजे हलाल शयुनि खे बि कुझु टाइम जे लाइ पोइ करे छॾियो आहे। पोइ अल्लाह बि पंहिंजे वाइदे ते क़ाइमु रहंदो। अल्लाह बि पंहिंजे वाइदे ते क़ाइमु रहंदो। ख़ुदा तव्हांखे दारुसलाम याने सलामती वारे घर जे अंदरि ख़ुदा तव्हांखे दाख़िल कंदो। ऐं अल्लाह जे नबी फरमायो त रमज़ान जे महीने जे अंदरि ख़ुदा तमामु मुस्लमाननि जी ख़ुदा मग़फ़िरत करे छॾींदो आहे। ऐं फरमायो चंद अहिड़ा जेके बदबख़्त आहिनि जंहिंजी बख़्शिश नाहे थींदी। उन में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, फर्स्ट नंबर ते जेको बंदो शराब जो आदी, हता के रमज़ान में बि शराब खां न मुड़ई, फरमायो अहिड़े बंदे जी जेको आहे बख़्शिश ख़ुदा नथो करे। ऐं ॿिए नंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेको बंदो वालिदैन जो नाफ़रमान आहे, हर टाइम पंहिंजे पीउ माउ जी बेइज़ती कंदो रहे, हता के रमज़ान जे अंदरि बि जेको आहे बेइज़ती कंदो रहे, नाफ़रमानी कंदो रहे वालिदैन जी, फरमायो अहिड़े बंदे जी बि अल्लाह ताला मग़फ़िरत नथो करे। ऐं टे नंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, क़तर रमी करण वारो, यानी अहिड़ो बदमाश आहे जो रिश्तेदारी खे रुॻो टोड़े थो। यानी कंहिं बि रिश्तेदार खे हिन सुकून जो साह खणणु छॾियो न आहे। हर कंहिंखे आज़माइश में थो विझे ऐं फितने में थो विझे ऐं रिश्तेदारी कटींदो वठे थो। त
त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहिड़े बंदे जी बि ख़ुदा रमज़ान जे महीने जे अंदरि मग़फ़िरत नथो करे। ऐं चौथे नंबर ते अल्लाह जे नबी फ़रमायो जेको बंदो सीने जे अंदरि हसद रखे थो ऐं कीनो रखे थो, पोइ कंहिंखे बि ख़ुदा कहिड़ी बि शइ सां नवाज़ियो आहे। अल्लाह कंहिं बंदे खे कहिड़ी बि शइ सां ख़ुदा नवाज़ियो आहे, उन जे मथां हे हसद थो करे ऐं किनान थो रखे, कीनो थो रखे। फ़रमायो त अहिड़े बंदे जी बि अल्लाह ताला रमज़ान जहिड़े बरक़त वारे महीने जे अंदरि अल्लाह ताला मग़फ़िरत नथो करे। त असांजी 4 वॾा अज़ीम फ़ाल्ट आहिनि, इंतिहाई वॾा जेको फ़ाल्ट आहिनि। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला इन 4 फ़ाल्टनि खां तमामु मुसलमाननि खे महफ़ूज़ करे। ऐं पंहिंजी रूटीन जेको आहे रमज़ान में इबादत जे एतबार सां असां ठीकु ठाकु बनायो। अल्हम्दुलिल्लाह तहज्जुद कोशिशि कयो, तहज्जुद नमाज़ जा पाण खे आदी बनायो। हे जवानी आहे न, हिन जवानी में जंहिं बि शइ खे सेटिंग ते बीहारींदव न, उहा सेटिंग ते बीहजी वेंदी आहे। काफ़ी माण्हू चवंदा आहिनि न जवानी अञा घणी पोइ ते उमिरि पई आहे, मां पोड़ो थी करे पोइ जेको नमाज़ शुरू कंदुमि, तूं पोड़ो थींदे तूं हिकिड़ी नमाज़ बि न पढ़ंदे। साईं हर हिकु शइ जी रूटीन आहे न, हर हिकु शइ जी रूटीन आहे। जवानी में अगरि कंहिं बि शइ जा पाण खे आदी बनायो था, उनजा आदी तव्हां पोड़ में बि हलंदव। जेकॾहिं जवानी में तव्हां तहज्जुद नमाज़ जा पाण खे आदी बनायो था, अल्हम्दुलिल्लाह पोड़ ते जीअं जो पहुचंदव, नमाज़ तहज्जुद जा पाबंद हूंदव, 5 वक़्त नमाज़ जा पाबंद हूंदव। ऐं काफ़ी नौजवाननि जे ज़हन जे अंदरि इहा बि जेका ॻाल्हि हूंदी आहे त साईं अञा मुंहिंजी उमिरि छा आहे भला, मां 3 जो रोज़ा रखां को मां हिन टाइम मरां थोरी पियो भला। त अञा पोइ त अलाए केतिरी उमिरि पई आहे, मुंहिंजी 15 साल उमिरि मसे थी आहे, हाणे मां बालिग़ थियो आहियां, हाणे ई मां 3 रोज़ा रखणु शुरू कयां। जेकॾहिं तूं हिन टाइम खां वठी करे 3 रोज़ा रखणु शुरू न कया न, मां दावा सां ॻाल्हि कयां थो ज़िंदगी गुज़री वेंदी, कॾहिं बि रोज़नि जो पाबंद न थींदे, न थींदे बिल्कुलु। तव्हांजा ॿार दोस्तो जेके रोज़ा फ़र्ज़ आहिनि अल्लाह ताला कया आहिनि, उहे यकीन तौर ते रखणा आहिनि। ऐं रोज़े खे छॾींदड़ साईं इन पासे रोज़े खे जेको छॾींदड़ आहे उहो बंदो फ़ासिक़ आहे, ऐं रोज़े खे छॾणु बिल्कुलु हराम आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला तमामु मुसलमाननि खे रोज़े रखण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। टाइम साईं मथे घणो थियो? 48। तरावी नमाज़ जी नियत करणु कीअं आहे? तरावी नमाज़ जी नियत इंतिहाई आसान आहे, इंतिहाई आसान आहे। पेशमाम जे पोयां बीठा आहियो न, सिर्फ़ु इहा ई ॻाल्हि करणी आहे, ज़बान सां कयो त बि ठीकु आहे, नियत दिलि में कयो त बि ठीकु आहे। पुठियां पेशमाम जे 2 रकातूं सुनत तरावी, अल्लाहु अकबर, ॻाल्हि ख़तमु बसि। असां अलाए केतिरा जमायती चए साईं तरावी नियत कीअं कई वञे, इंतिहाई आसान आहे। पेशमाम जे पोयां पुठियां पेशमाम जे 2 रकातूं सुनत तरावी, अल्लाहु अकबर, मामलो ख़तमु। हे बसि तरावी नियत आहे। बाक़ी का अहिड़ी वॾी जॾहिं नियत कंदव न, नियत कंहिंमें नमाज़ पुठियां पेशमाम जे वक़्तु हाज़िर मुंहुं काबतला शरीफ़ ॾे 2 रकातूं सुनत तरावी, पोइ इहा तरावी रकात थी वेंदी, तव्हां पोयां अची करे बीहंदव। एतिरी ड्रगी जॾहिं नियत कंदव न साईं, पोइ टाइम ई जेको गुज़री वेंदो। सिर्फ़ु आसान नियत आहे, पुठियां पेशमाम जे 2 रकातूं सुनत तरावी, अल्लाहु अकबर, सुनत ते पोयां बीह सघो था, कोई बि मसइलो न आहे, सुनत थी वेंदी। रोज़े रखण जे वक़्तु अगरि कंहिंखे गुसुल पइजी वञे, छा उहो जनाबत सां रोज़ो रखे सघे थो या न? हे मसइलो इंतिहाई इम्पोर्टेंट आहे। जनाबत जी हालत में कोई सेरी करे त छा उनजो रोज़ो थी वेंदो या न थी वेंदो? जनाबत जी हालत में बंदो जेकॾहिं सेरी करे थो त उनजो रोज़ो थी वेंदो, पर मजबूरी जी हालत में। तव्हां उथिया आहियो, हाणे तव्हां ॾिसो था रोज़े बंदि थियण में कुल त 20 मिंट पता आहिनि। हाणे जेकॾहिं अगरि गुसुल कयां थो त सेरी थी वञे, सेरी कयां थो त गुसुल थो वञे, पोइ काफ़ी मुसलमान परेशान हूंदा आहिनि त अलाए कहिड़ी ख़बर जनाबत में अलाए रोज़ो ई न थींदो। साईं जेकॾहिं वक़्तु तंग आहे, राति जो घरवारी सां सोबत थी आहे या शैतानी इतलाम पियो आहे, तव्हां उथिया आहियो, जेकॾहिं टाइम घणो आहे, कलाक त पोइ त आराम सां तूं गुसुल करे वेंदे, सेरी बि करे वेंदे। पर जेकॾहिं अगरि वक़्तु तंग आहे, 15-20 मिंट पता आहिनि, हथ धोई करे सेरी कर। सेरी करण खां बाद में जेकॾहिं आज़ान थी वई, रोज़े खे बंदि करे हाणे तूं जनाबत वारो गुसुल करे सघें थो, रोज़ो तुंहिंजो बरक़रार थी वेंदो।
साईं ॻाल्हि सम्झ में आई? जनाब इन खे आसान जुमलनि में मां हीअं बयानु कयां, जनाबत जी हालति में बंदो जेकॾहिं सेरी करणु चाहे, रोज़ो रखणु चाहे त उनजो रोज़ो थी वेंदो, उनजो रोज़ो थी वेंदो, कंहिं क़िस्म जो कोई बि मसइलो न आहे। रोज़े जी हालति सां कन में कंहिं बि क़िस्म जी दवा विझण सां छा रोज़ो फासिद थींदो या न? जेकॾहिं कन में तव्हां दवा विधी आहे, कन में दवा विधी आहे रोज़े सां, उहा दवा जेकॾहिं दिमाग़ ताईं या मादे ताईं पहुती त रोज़ो वियो। ऐं यकीन तौर ते कन में दवा विझण सां ई जेकॾहिं मथां दवा लॻाई आहे, हिकु हूंदी आहे न कन मथां ज़ख़्मी थी पियो, सिर्फ़ु मथां दवा लॻाई आहे, कन जे मथां लॻाई आहे, त पोइ त कोई हर्ज न आहे। पर जेकॾहिं कतरा आहिनि जेके कन में विधा वञनि था, या अहिड़ी तरह तेल आहे जेको कन में विधो वञे थो, या ॿिए कहिड़े बि क़िस्म जी का दवा आहे, कन में विझण सां इहा कन वारी दवा मादे ताईं पहुचंदी आहे, दिमाग़ ताईं पहुचंदी आहे, रोज़ो भॼी पवंदो। त एहतियात कयो रोज़े जी हालति में कन में दवा न विधी वञे। छा रोज़े जी हालति में औरत ॿार खे खीरु पीआरे सघे थी या न? उन सूरत में उनजे रोज़े ते को असरु ईंदो? कंहिं क़िस्म जो कोई बि न ईंदो। रोज़े जी हालति में औरत ॿार खे खीरु पीआरे सघे थी, रोज़ो साबित ई रहंदो, कोई बि मसइलो न आहे। अलबत्त हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखी वञे त जेकॾहिं खीरु पीआरींदड़ औरत रोज़ो रखे या न रखे, हे मसइलो आहे। हिकिड़ी औरत ॿार खे खीरु थी पीआरे, त छा इहा रोज़ो रखे या न रखे? इहा रोज़ो रखे। जेकॾहिं अगरि हिन जे खीर जे अंदरि कमी थी अचे या ॿार जी सिहत जे मथां को असरु थो पवे, उन सूरत में इहा रोज़े खे छॾे सघे थी। रमज़ान खां बाद में इन रोज़नि जी क़ज़ा कंदी। सही मसइलो सम्झ अची वियो? का औरत आहे, उनखे ॿारु आहे, 2 महीननि जो अथसि, 5 महीननि जो अथसि, 8 महीननि जो अथसि, पर ॿार खे खीरु पीआरींदड़ आहे। हाणे रोज़ो रखे थी, बाज़ औक़ात औरतूं रोज़ो रखंदियूं आहिनि, उन्हनि जो खीरु जेको आहे ख़ुश्क थी वेंदो आहे। काफ़ी औरतूं जेके ॿारनि खे खीरु पीआरनि थियूं, रोज़ो रखंदियूं आहिनि न, त खीरु जेको आहे घटि थी वेंदो आहे। हाणे खीरु घटि थी वियो त ॿार जी सिहत जे मथां असरु पवंदो आहे, ऐं ॿियो खीरु ॿार खे लॻंदो बि न आहे। उन सूरत में इस्लाम गुंजाइश ॾिनी आहे त इहा औरत जेकॾहिं रोज़े खे छॾे त छॾे सघे थी। औरत फौरी तो रोज़े खे छॾींदी न, पहिरियों आज़माईंदी पाण खे, हिकु रोज़ो रखंदी, ॿियो रोज़ो रखंदी, जेकॾहिं सेटिंग ठीकु हले थी त सभु रोज़ा रखंदी सही। पर जेकॾहिं पाण खे तकलीफ़ थिएसि या ॿार खे तकलीफ़ थिएसि, उन सूरत में रोज़े खे छॾे ॾींदी। रमज़ान खां बाद में रोज़ो रखणु हिन जे मथां फ़र्ज़ु थींदो, रोज़े जी छुटी न अथव। छा तरावी जी हर हिकु सूरत जी शुरूआति में बिस्मिल्लाह पढ़णु ज़रूरी आहे? पढ़ी वञे त बहितरु आहे बिल्कुलु। तरावी नमाज़ आहे न साईं, उनजो ये मसइलो हाफ़िज़ जे लाइ आहे। तरावी नमाज़ शुरू कई वेंदो न हाफ़िज़, पोइ हाफ़िज़ अल्लाह अकबर करे सूरत फ़ातिह पढ़ंदो, अल्लाह अकबर अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमान अर्रहीम कंप्लीट। पोइ हाणे चवंदो आहे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीह। इहा सूरत कंप्लीट करे थो। हाणे इन सूरत बक़रा खां बाद में जेकॾहिं ॿी का सूरत अचे थी, छा उनजी इब्तिदा में बिस्मिल्लाह पढ़े न पढ़े? जेकॾहिं बिस्मिल्लाह पढ़े तभी तरावी थी वेंदी। जेकॾहिं अगरि बिस्मिल्लाह नथो पढ़े त बि जेको आहे तरावी नमाज़ थी वेंदी। रमज़ान जे महीने में अगरि फ़ौतगी थी वञे, छा पोइ ॾींहं जो ख़ैरात या कंदबो करणु ठीकु आहे? न साईं, ॾींहं जो पचाए रखो, इफ़्तारी टाइम माण्हुनि खे खाराइणु शुरू कयो। साईं ॻाल्हि सम्झ अची वई न साईं? अलाए केतिरा माण्हू इंतकाल बि करे वेंदा आहिनि रमज़ान जे महीने में न, त पोइ प्रोसेस इहो बनायो, ख़ैरात बनायो, ॾींहं जो तयारु करायो देगियूं बिरयानी जूं, पर उनखे स्टार्ट जेको कराइणो आहे न, उहो इफ़्तार खां बाद में कराइणो आहे। या इफ़्तार जे टाइम आज़ान मिले थी, उन टाइम पोइ तमामु महिमाननि खे खाराए छॾियो, कोई बि हर्ज न आहे। हा, बाक़ी ॾींहं जो ख़ैरात करे उन टाइम जेकॾहिं माण्हुनि खे खाराईंदव, तव्हां बि गुनाहगार थींदव, सभिनी खे गुनाहगार कंदव। बाक़ी जेकॾहिं कोई परे खां मुसाफ़िर आयो आहे, अलाह ताला उनजी गुंजाइश ॾिनी आहे, उहो जेकॾहिं पाण ॿी का शइ वठी करे खाए थो, कोई हर्ज न आहे। बाक़ी तव्हां न खारायो, तव्हां खाराईंदो पोइ चङा भला बि रोज़े खे छॾे ॾींदा, चवंदा माण्हू मरी वियो न, 3 ॾींहं ताईं रोज़ा न रखंदासीं। हलो बाबा, त ॾींहं जो बिल्कुलु खाराइण जो बंदोबस्तु न कयो वञो। रोज़े जी हालति में अगरि गुसुल जे दौरान कन में पाणी हलियो वञे त छा रोज़ो फासिद थींदो या न? रोज़ो फासिद न थींदो। एहतियात ज़रूरी आहे। तव्हां गुसुल कयो आहे, रोज़ो रखे करे पोइ बंदा विञंदा आहिनि, जीअं जुमे में हाणे बि सभु मुस्लमान गुसुल करे पोइ आया हूंदा। इन दौरान जेकॾहिं अगरि कन में पाणी हलियो वियो या नक में पाणी हलियो वियो त छा उन सूरत में रोज़ो फासिद थींदो या न? रोज़ो फासिद न थींदो। एहतियात इन ताईं ज़रूरी आहे।
मथां ईअं पाण खे कन में जेको आहे नड़ो जली बीठो हुजो त साईं चयो त साईं कोई मसइलो न आहे। एहतियात इंतिहाई ज़रूरी आहे। गफ़लत में जेकॾहिं पइजी वियो त कोई बि हर्ज न आहे, रोज़ो साबित ई रहंदो। अगरि कोई कंहिं उज़ुर जे करे तरावी नमाज़ न पढ़ी सघे, छा उनजो रोज़ो थी वेंदो या न? रोज़ो थी वेंदो। रोज़ो अलॻि फ़र्ज़ु आहे, तरावी सुनत आहे, पर उहा अलॻि नमाज़ आहे। बाक़ी इहो इन सां कंपेयर बिल्कुलु न कयो वेंदो त तूं तरावी नमाज़ न पढ़ी आहे, तुंहिंजो रोज़ो बि न थींदो। थोरो ॻाल्हि सम्झण जी आहे। रोज़े जो जेको सबूत आहे उहो नस खां ई। कंहिं मुस्लमान रोज़ो रखियो, तरावी नमाज़ कंहिं उज़ुर जे करे न पढ़ी सघियो आहे त इन जो रोज़ो थी वेंदो। बाक़ी तरावी नमाज़ खे ॼाणी वाणी छॾे ॾियणु तमामु वॾी हिकु नेकी खां बंदो महरूम थींदो। हिकिड़ो ॿियो बि सुवालु ईंदो आहे त हिकिड़े बंदे साईं रोज़ो रखियो ऐं नमाज़ हुन न पढ़ी, छा हाणे इन जो रोज़ो थींदो या न थींदो? साईं रोज़ो थी वियो। ॾिसो, रोज़ो अलॻि फ़र्ज़ु आहे ऐं नमाज़ अलॻि फ़र्ज़ु आहे। यौम महशर में हिन खे हिकिड़े तरफ़ां रोज़े जो इनाम मिलंदो ऐं ॿिए तरफ़ां नमाज़ न पढ़ण जी हिन खे सज़ा मिलंदी। छो त नमाज़ ख़ुदा अलॻि फ़र्ज़ु कई आहे, रोज़ो ख़ुदा अलॻि फ़र्ज़ु कयो आहे। तमामु मुस्लमाननि जे लाइ ज़रूरी आहे त उहे रोज़ा बि रखनि ऐं नमाज़ बि पाबंदी सां पढ़नि। साथी वेही रहनि, भाउ वेही रहो, साथी वेही रहनि। रोज़े जी हालत में ॾंद भराई करणु कीअं आहे? रोज़े जी हालत में ॾंद खे भराई छा आहे? अच्छा, ॾंद भराई। अच्छा, रोज़े जी हालत में ॾंद भराई करणु बिल्कुलु ठीकु आहे। रोज़ो फासिद न थींदो। उन सूरत में रोज़ो फासिद थींदो जंहिं टाइम तव्हां ॾंद भराई कयो था उन जा कुझु ज़रा हलक में हेठि लथा, उन सूरत में तव्हांजो रोज़ो वियो। पर जेकॾहिं कोई डॉक्टर एहतियात कंदड़ आहे, इंतिहाई एहतियात करण डॉक्टर आहे, उहो तव्हांजो ॾंद भराई करे थो, पर कंहिं क़िस्म जा कोई बि ज़रात यानी बिल्कुलु जेके ज़रा थींदा आहिनि उहे हलक में हेठि लथा, तव्हांजो रोज़ो फासिद थी पवंदो। अगरि हलक में न आहिनि लथा त रोज़ो बरक़रार रहंदो। साईं कोई बि मसइलो न आहे। रोज़े जी हालत में सुम्हण खां पोइ ॾंदनि मां रतु निकिरी अचे त छा रोज़ो फासिद थींदो या न? रोज़े जी हालत में काफ़िनि दोस्तनि खे इहो मसइलो हूंदो आहे त सुम्ही पिया, सुम्हण खां बाद में उथिया त हाणे ॾंदनि मां रतु निकितल आहे। उहा रतु जेकॾहिं हलक खां हेठि लथी त रोज़ो वियो, पर जेकॾहिं उहा सिर्फ़ु वात ताईं रतु महदूदु आहे, उनखे ॿाहिरि फिटो कयो, रोज़ो बिल्कुलु साबित रहंदो। कंहिं क़िस्म जो कोई बि टेंशन न आहे। रोज़े जी हालत में गैर ज़रूरी वार कटणु कीअं आहिनि? बिल्कुलु जाइज़ आहे। रोज़े जी हालत में जेकॾहिं ज़ेरे नाफ़ वठो था, जाइज़ आहे। मुछुनि खे कतरायो था, जाइज़ आहे। वारनि खे कतरायो था, जाइज़ आहे। बगलनि खे कतरायो था, रोज़े जी हालत में बिल्कुलु जाइज़ आहे। हाणे हिते ॿियो बि सुवालु ईंदो, सही भला ॾाढ़ी कटणु कीअं आहे? जॾहिं सभिनी वारनि जा ज़िक्र करे वियो, बाक़ी ॾाढ़ी खे कटणु हराम आहे। हा, ॾाढ़ी जेकॾहिं मुठ बराबरि खां घटि आहे न, ॾाढ़ी खे जेकॾहिं अगरि मुठ बराबरि खां घटि था करणु चाहियो न, इहो हराम आहे, नाजाइज़ आहे। ऐं जेकॾहिं कटराई कयईं त पोइ उनजो हुकुम छा आहे? रोज़ो त न भॼंदो, रोज़ो त फासिद न थींदो। अलबत्ता रोज़ो रखे करे तूं गुनाह जो कमु कयो आहे। रोज़े जे मथां जेको ख़ुदा इनाम रखियो आहे न, उहो इनाम हाणे तूं ज़ाहिल करे छॾियो आहे। त साईं ॾाढ़ी जेको आहे उहा ॾाढ़ी जी गुंजाइश बिल्कुलु कटण जी न आहे। उन सूरत में गुंजाइश आहे जॾहिं तव्हांजी ॾाढ़ी मुठ बराबरि खां वधी वई आहे, पोइ तव्हां कटायो था, पोइ गुंजाइश आहे। बाक़ी ईअं जेको आहे कंहिं क़िस्म जो कोई बि न आहे। साहबा जी पूरी जमायत, मां तव्हांखे ॿुधायुमि न, साहबा जी पूरी जमायत 1,24,000 साहबा जी तइदाद आहे। तमामु मुफ़सिरीन लिखियो त हिकिड़ो बि अहिड़ो को साहबी न हुयो जंहिंजी ॾाढ़ी मुठ बराबरि खां घटि हुजे। हिकिड़ो बि अहिड़ो साहबी न आहे जंहिंजी ॾाढ़ी मुठ बराबरि खां घटि हुजे। तमामु साहबा खे ॾाढ़ी हुई पर मुठ बराबरि। तरावी नमाज़ जी 4 रकातुनि खां बाद में जेकी दुआ पढ़ी वेंदी आहे, छा उनजो पढ़णु ज़रूरी आहे? ज़रूरी कंहिं क़िस्म जो कोई बि न आहे। तव्हांखे कहिड़ी बि दुआ अचे थी तरावी जी 4 रकातुनि खां बाद में तव्हां पढ़ी सघो था। कंहिंखे अचे थी रब्बि जअलनी मुक़ीमस सलात व मिन ज़ुर्रियती, 4 रकातुनि खां बाद में इहा बि पढ़ी सघो था। कहिड़ी बि मसनून दुआ तव्हांखे अचे थी, जेकी दुआ तरावी नमाज़ जी 4 रकातुनि खां बाद में ॿुधाई वेंदी आहे न, इहा पढ़णु ज़रूरी न आहे, फ़र्ज़ु न आहे। अलबत्ता तव्हांखे कहिड़ी बि दुआ अचे थी तव्हां बिल्कुलु पढ़ी सघो था।
छा रोज़े रखण में हिन दुआ जो पढ़णु ज़रूरी आहे? वबे सौमिन गदिन नवैतो मिन शहर रमज़ान। कंहिं क़िस्म जो कोई बि ज़रूरी न आहे साईं। तव्हां सेरी कई आहे, सेरी लाइ उथिया आहियो, तव्हांजो इरादो आहे त मां रोज़ो रखां, बिस्मिल्लाह, रोज़ो थी वियो। हाणे काफ़ी सदी चवंदा साईं इहा दुआ जेको असां न पढ़ी आहे, जेकी अमूमन सेरी जे वक़्तु ॿुधाई थी वञे या इफ़्तार जे वक़्तु ॿुधाई थी वञे, छा इहा दुआ अगरि असां न पढ़ीसीं रोज़ो थींदो या न थींदो? रोज़ो थी वेंदो। इन दुआ जो पढ़णु ज़रूरी न आहे। कहिड़ी बि तव्हांखे दुआ अचे थी, सेरी जे वक़्तु कहिड़ी बि दुआ अचे थी उहा तव्हां पढ़ी सघो था। कोई चए साईं मां दुआ ई न पढ़ी आहे, सिर्फ़ु उथी करे सेरी कई आहे। हे जेको तूं उथी करे सेरी कई आहे, हे तुंहिंजो इरादो आहे, हे तुंहिंजी नियत आहे। छा रमज़ान खां पहिरियां कॾहिं बि असां इन टाइम ते उथिया आहियूं? साईं ॿुधायो, छा रमज़ान खां पहिरियां कॾहिं बि इन टाइम ते असां उथी करे सेरी कई आहे? न कई आहे। हाणे जेको असां उथिया आहियूं त रोज़े लाइ उथिया आहियूं न। त रोज़े रखण जे लाइ, इफ़्तार जे लाइ जेकियूं दुआऊं ॿुधाई थियूं वञनि, जेकॾहिं कोई पढ़े थो त कोई मसइलो न आहे, बाक़ी इनखे पढ़णु ज़रूरी न आहे। रोज़े जी हालत में ऑक्सीजन लॻणु कीअं आहे? रोज़े जी हालत में ऑक्सीजन उहा लॻणु दुरुस्त आहे जेकी ऑक्सीजन सिर्फ़ु हवा वारी आहे, उन सां गॾु ॿी का शइ एड न आहे। ऑक्सीजन ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे, हिकिड़ी हूंदी आहे सिर्फ़ु हवा, ऐं ॿी ऑक्सीजन हूंदी आहे उनजो मादो पाणीयाट वारो हूंदो आहे। यानी उहा हवा हलंदी आहे पर हवा पाण सां गॾोगॾु पाणी जे कुझु ज़रात खे बि खणंदी आहे। जेकॾहिं अहिड़ी तव्हां ऑक्सीजन लॻाई आहे ऐं उहे ज़रात जेके पाणीयाट वारा आहिनि हलक में लथा, रोज़ो वियो साईं। पर जेकॾहिं अहिड़ी ऑक्सीजन आहे जेकी नॉर्मल सिर्फ़ु हवा आहे, उन में पाणीयाट जो असरु बिल्कुलु न आहे, त रोज़ो बरक़रार रहंदो। रोज़े जी हालत में दम जा मरीज़ जो इहा ऑक्सीजन लॻाराए सघो था, कोई बि हर्ज न आहे। रोज़े में कुली कंदे अगरि हलक में पाणी वञण जो शक थिए त रोज़ो भरी पवंदो या न? न साईं, रोज़ो न भरींदो। रोज़ो तव्हां रखियो आहे, वुज़ू कयो आहे। हाणे वुज़ू करण खां बाद में काफ़ी जेका असांजा दोस्त वुज़ू करे, इन खां बाद में वुज़ू करण खां बाद में गुरड़ी जो पाणी हेठि हारींदा आहिनि न, पोइ हिकु थुको उछलींदा, वरी ॿी थुको उछलींदा, वरी टीं, यानी ईअं सम्झो 5-6 थुकूं उछलींदा आहिनि। अड़े बा छाजे खां एतिरो भला वट सट तूं लॻाए छॾी आहे? चए न साईं, मथां पाणी जो कुझु ज़रो रहिजी वञे। ख़ुदा जा बंदा, हिकिड़ी तूं थुको उछली आहे न, बसि हाणे काफ़ी आहे। रोज़े जे में जेको तव्हां वुज़ू कयो आहे, वुज़ू में जेकी तव्हां गुरड़ी कई आहे न, उहा गुरड़ी जो पाणी हारे करे पोइ सिर्फ़ु जेको आहे तव्हां हिकिड़ी थुको उछली आहे, बसि हाणे काफ़ी आहे। बार बार थुकूं न उछलियो। इहो शक थींदो आहे मथां पाणी अंदरि वञे, मथां बिल फ़र्ज़ जे करे पाणी जो थोरो घणो बि असरु आहे न, इहो ख़ुदा माफ़ु करे छॾियो आहे। हा, कोई हर्ज न आहे। रोज़े जी हालत में अगरि पंहिंजे लुआब खे कोई बंदो ॻी वञे त छा रोज़ो फासिद थींदो? कंहिं क़िस्म जो कोई बि न थींदो। रोज़े जी हालत में जेको वात में लुआब आहे न, इनखे जेकॾहिं बंदो ॻी वियो त रोज़ो जेको आहे फासिद न थींदो आहे। छाजे करे? इहा वात वारी शइ आहे जेकी ईंदी रहंदी आहे, वात में बि हूंदी आहे, हेठि बि लहंदी आहे, कोई बि हर्ज न आहे। रोज़े में जेकॾहिं कोई लुआब ॻी वियो, नो टेंशन। अगरि कंहिं शख़्स जो राति जो रोज़े रखण जी नियत न हुई ऐं सुबुह जो 10 या 11 बजे उथियो, छा इहो हाणे रोज़े जी नियत करे सघे थो या न? हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखी वञे, अगरि कोई बि मुस्लमान उनजो राति जो रोज़े रखण जो इरादो न हुयो त सुभाणे मां रोज़ो सुबुह थिए त मां ॾिसंदुमि, यानी रोज़े जो कन्फर्म रखण जो इरादो न हुयुसि। हाणे सुबुह जीअं थी आहे, हाणे ॾिठो हाणे त 2 थी विया आहिनि, बिस्मिल्लाह कर रोज़ो रखे वठि, बिस्मिल्लाह कर रोज़ो रखे वठि। इन में शुमार कयो वेंदो निसफ़ुन नहार। रोज़े जो टाइम घणो आहे, घणनि घंटनि जो रोज़ो थिए थो? मिसाल तौरु हिकिड़ो रोज़ो थिए थो घणनि घंटनि जो? 16 घंटनि जो रोज़ो थिए थो। हाणे 8 घंटा इफ़्तार जंहिं सेरी जंहिं टाइम बंदि थिए थी न, हाणे मसलन तौरु सेरी बंदि थी पूरे 5 बजे ऐं रोज़ो थिए थो 16 घंटनि जो। साईं 16 घंटनि खे 2 हिसनि जे अंदरि कन्वर्ट कयो त घणा थींदा? 8 घंटा। हाणे 5 खां 5 में 8 घंटा विझोसि, साईं घणो टाइम बीहंदो? 12 घंटा थींदा। 12 टाइम थींदो। अच्छा 13 माना 1 थींदो, यानी पोइ 1 थींदो। अच्छा हाणे आसान मिसाल ईंदो सम्झायां साईं। 5 बजे सेरी जो टाइम बंदि हुयो, कंहिं राति जो रोज़े जी नियत न कई, हाणे सुबुह सां उथियो 1 बजे, ॾिठईं यार मौक़ो वाह जो मिलियो आहे, ठगा करे नियत करे छॾेसि।
हाणे हिते शुमारु कयो वेंदो निसफ़ु नहार। शरीत ॿुधायो निसफ़ु नहार खां पहिरियां जेकॾहिं कोई बि नियत कंदो उनजो रोज़ो थी वेंदो। हाणे 1 बजे निसफ़ु नहार टपी वियो, निसफ़ु नहार थिए पियो न, माना 12 बजे या 1 बजे, 1 बजे निसफ़ु नहार थिए पियो। उन खां पहिरियां जेकॾहिं अगरि कंहिं बि रोज़े जी नियत कई त रोज़ो थी वेंदो। जेकॾहिं अगरि कंहिं निसफ़ु नहार खां पोइ नियत कई आहे त पोइ उन सूरत में रोज़ो न थींदो। रमज़ान खां बाद में इन रोज़े जी तव्हांखे क़ज़ा करणी पवंदी। बाक़ी कंहिं बंदे जो पको इरादो हुयो त मां रोज़ो रखंदुमि ऐं सुबुह जो उहो सेरी में उथी न सघियो, सेरी उहो न खाई सघियो, ऐं जीअं जो हे थियो त टाइम थियो हुयो 7 थियो हुयो, 8 थियो हुयो, 9 थियो हुयो, 10 थियो हुयो, 12 थियो हुयो, 1 थियो हुयो या 3 थिया हुया। हे केतिरो बि देरि सां उथे हिन जो रोज़ो थी वेंदो। छाजे करे साईं? त हिन जे रोज़े रखण जी नियत हुई ऐं अॻिले बंदे जे रोज़े रखण जी नियत न हुई। उन सूरत में जेकॾहिं अॻिलो बंदो जेको रोज़े जी नियत नथो करे, निसफ़ु नहार खां पहिरियां रोज़े जी नियत कंदो, रोज़ो थी वेंदो। अगरि रोज़े जी नियत न कंदो, रोज़ो न थींदो। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।